नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं चौधरी। ते किश दक्ख तुसें गी दस्सने दा अ'ऊं प्रयास कीता ते दक्ख दर्शा करदे कि किस चाल्ली कन्नै जम्मू च इस बेल्लै जेह्ड़ी बरखा ऐ, ओह् रातीं शा गै शुरू होई चुकी दी। ते मौसम विभाग दी जेकर अ'ऊं गल्ल करां, ते मौसम विभाग दी तरफों बी एह् जानकारी दित्ती गेदी कि जम्मू कश्मीर च बरखा दे जेह्ड़े आसार न, ओह् बने दे रौह्ग। ते अज्ज मौसम ऐ जेह्ड़ा थोह्ड़ा खुशवार होग ते किश पास्से जेह्ड़े ऐसे न जित्थै पैह्ले बी बरखा होआ करदी होगी, कुतै ना कुतै छुटपुट ऐ जेह्ड़ी हून ओह् जम्मू च बी होग। ते गल्ल करां जेकर बुधवार च, ते बुधवारै किश इलाके ऐसे हे जित्थै बरखा दी इक शुरुआत होई चुकी दी ही। ते अज्ज ओह् सिलसिला रातीं थमां गै जम्मू च बी दिक्खने गी थ्होआ ते जम्मू सूबे च बी जेह्ड़ी बरखा ऐ ओह् काफी अच्छे तरीके कन्नै होआ करदी ऐ। जेह्ड़ी गर्मी कन्नै जेह्ड़ी तपश ही ओह्दे कोला लोकें गी राहत थ्होई ही, क्योंकि लोक बी गला करदे कि गर्मियां जाने दा नांऽ गै नेईं लै करदियां न ते बापस परतोई परतोई आवा करदियां न। बरसांती दे मौसम च अक्सर लोक जेह्ड़े न गर्मी कोला हाहाकार करदे जेह्ड़े न ओह् तंग आ करदे हे ते किश घैंटे दी बरखा ने, क्योंकि जेकर एह् उधमपुर च नैनी इलाके दी में गल्ल करां ते उत्थै किश घैंटे दी बरखा ने लोकें गी थोह्ड़ी जेही राहत जरूर पजाई ही। ते अज्ज बडलै बडलै बी मौसम जेह्ड़ा हा ओह् काफी खुशवार होआ, जेह्दे गित्तै लोकें गी इक बारी परतियै इस गर्मी दी तपश कोला, जेह्ड़ी बढ़ोतरी होआ करदी ही, ते कोला सैह्न करने दी शक्ति जेह्ड़ी ऐ ओह् थ्होई ऐ। ते गल्ल करचै जेकर एह् रियासी दी, ते मंगलवारें रियासी च बी काफी बरखा होई ही। ते कुतै ना कुतै जेकर एह् गल्ल करचै ते बरखा कन्नै जनजीवन जेह्ड़ा हा थोह्ड़ा जेहा अस्त व्यस्त जेह्ड़ा होई गेआ हा। ते लेकिन उमस भरे मौसम च लोकें गी राहत जेह्ड़ी ओह् बी जरूर थ्होई ही। बूंदाबांदी कन्नै सीमावर्ती क्षेत्र होई गे, कठुए दा इलाका होई गेआ, जां फ्ही तुं'दे कन्नै गल्ल करां, जि'यां जिस चाल्ली कन्नै उधमपुर दी में गल्ल कीती, चनैनी इलाके दी गल्ल कीती, रियासी दी गल्ल कीती, ते इत्थै मंगलवार ते बुधवार जेह्ड़ी बरखा दा सिलसिला ओह् जारी रेहा ते कुतै ना कुतै फुहार जेह्ड़ी हून जम्मू च बी पवा करदी ऐ। शुरुआती तौर पर तुसेंगी किश दक्ख अ'ऊं दस्से हे, जेह्ड़े साफ तौर पर दर्शा करदे हे कि किस चाल्ली कन्नै जेह्ड़ी बरखा ऐ ओह् जम्मू सूबे च हून होआ करदी ऐ। ते जम्मू सूबे च बडलै बडलै बी बड़े सारे ऐसे इलाके न जित्थै बत्ती जेह्ड़ी ऐ फिलहाल गैब रेही ऐ। लेकिन जेकर अ'ऊं गल्ल करां ते किश इलाके ऐसे न जित्थै अजें बी बरखा दी इन्नी फुहार जेह्ड़ी दिक्खने गी नेईं थ्होआ दी ऐ, ते किश इलाके, जेकर प्रॉपर जम्मू सूबे दी गल्ल करां ते इत्थै जेह्ड़ी बरखा ऐ ओह् अच्छे तरीके कन्नै होआ करदी ऐ ते लोक बी एह्दा लुत्फ जेह्ड़ा ऐ जरूर चुक्का करदे न। अज्ज रक्खड़ी दी गल्ल करचै ते अज्ज किश लोक न जेह्ड़े ओह् रक्खड़ी गी लेइयै बी कुतै ना कुतै डामाडोल होआ करदे हे कि रक्खड़ी अज्ज मनानी ऐ, कल मनानी ऐ, ते 2 दिन जेह्ड़े एह् ध्यार दे 2 दिन जेह्ड़े तय कीते गेदे न, कुतै ना कुतै लोकें गी थोह्ड़ा पशोपेश च पा करदे न, लोकें गी थोह्ड़ा कंफ्यूज करा करदे न। लेकिन फ्ही बी अज्ज अ'ऊं बी पोस्ट कीती बडलै बडलै, रक्खड़ी दा ध्यार ऐ ते शुरुआती तौर पर तुं'दे कन्नै मलाटी करां ते अज्ज रक्खड़ी दे ध्यार पर किस चाल्ली कन्नै बरखा दा जेह्ड़ा मौसम ऐ इन्ना खुशवार होआ, बरखा च किस चाल्ली कन्नै जेह्ड़े लोक न ओह् बी घरै थमां बाह्र निकलियै कुतै ना कुतै इस बरखा दा लुत्फ जेह्ड़ा ऐ ओह् जरूर चुक्का करदे न। ते इस बरखा च तुस केह् सोचदे ओ, किस चाल्ली कन्नै अपने इस दिन गी, क्योंकि जेकर गल्ल करां ते अज्ज अमूमन लोक जेह्ड़े न ओह् घरै न ते अपनी इस रक्षाबंधन गी, अपनी रक्खड़ी दे ध्यारै गी, रक्खड़ पुन्नेआ दे ध्यारै गी मनाने गित्तै जेह्ड़ी त्यारियां ओह् करा करदे न। तुस सारे जेह्ड़े ओ, जिन्ने बी दर्शक इस बेल्लै सानूं दिक्खा करदे न, 25 कोला बद्ध दर्शक साढ़े कन्नै इस वक्त जुड़े दे न, तुं'दा सारें दा मता मता शुक्रिया। बडलै बडलै मेरे इस लाइव सैशन गी इन्ना सपोर्ट, इन्ना प्यार ते मेरा मनोबल बधाने गित्तै ते तुं'दे सारें दा अ'ऊं नतमस्तक होइयै धन्नवाद करनी ते परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टॉपिक पर। फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ ते अपने एह् सारे ध्यार जेह्ड़े न ओह् अच्छे तरीके कन्नै मनाओ, क्योंकि ध्यारें दी अच्छे तरीके कन्नै मनाने दी इक्कै कोशट होई सकदी ऐ कि अस तमाम गाइडलाइन दा पालन करियै उसी मनाने दी कोशट करचै। जिस चाल्ली कन्नै गट्टू डोर दा इत्थै जिक्र होआ करदा हा, गट्टू डोर ऐ जेह्ड़ी ओह् काफी घातक साबत होआ करदी ऐ ते अज्जै दे दिन जिन्नै बी गुड्डियां डोआनियां ना ते कृपया गट्टू डोर दा इस्तेमाल नेईं करो। बाकी डोरे कन्नै तुस जिन्नी मर्जी गुड्डियां जेह्ड़ियां डोआओ, हालांकि इं'दे पर बी पाबंदी लाने दी जेह्ड़ी ऐ खबरां सामनै आवा करदियां न, लेकिन फ्ही बी जे कुतै ना कुतै ग्राएं पिंडें च जेकर गल्ल करां जां फिर आस्सै पास्सै दे इलाके दी, जम्मू सूबे च गै अज्ज काफी ज्यादा लोक जेह्ड़े खुशी कन्नै जेह्ड़ी गुड्डियां न डोआंदे होए नजर आंग, लेकिन फ्ही बी सेफ्टी दा ध्यान अपना बी रक्खेओ ते एह् बी जरूर ध्यान च रक्खेओ कि अज्ज कुसै दा भ्राऽ जेह्ड़ा ऐ ते ओह् घरा शा बाह्र निकलियै जरूर जा दा, भामें बांडे जा दा, भामें कम्मा काज गी जा दा, ते एह्दा ध्यान जरूर रक्खेओ। फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टॉपिक पर। देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।